5000 बर घुस जथे ओमा। हाँ, 10-5 हजार कम होगे नहीं तो वो लड़की नहीं मांगे। कइसे? त उसने मंगइया मन ल पुजवन देख लइखे नहीं। उसन में तो बेटी मन बइठी जाही, फेर का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब एक समाज अउ हे ब्राह्मण समाज, है नी? हम देखेन भाई, अब बंद करिन होही, करिन होही, है नी? हमरे गांव में आ रहिस हे ब्राह्मण समाज, अउ दुनिया शिक्षा देथे, कथा भागवत पढ़ाथे, अउ दिया तरी अंधियार। वो बरात आ रहिस हे ते भांवर में खड़े होगे वो। काबर? मोटरसाइकिल देबे तब घूमहूं कि। हमर गांव भर के थुआ थुआ कर दिन, दोकहा हो, है नी, दुनिया शिक्षा देत हो, अउ तुही मन मोटरसाइकिल बर भांवर ला रोकत हस। कइसे? इमे चघबे अउ ठेसाबे अउ मरबे अजरहा। जे भांवर बर, वो मोटरसाइकिल बर अटका देथे भांवर ल, ते ह वो नारी जीवन बर साथ दे सकथे का? कइसे? आजकल पति के भी चुनाव करत हो तो अच्छा, भले वो गरीब होय, है नी, भले मजदूरी करके जीवन बिताए, लेकिन तोर अउ ओकर प्रेम ह बने साफ रहे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल तो बड़ विचित्र हे, दाई ददा बांधत हे तेमे नहीं बंधाय। हाँ, पहिली के मन कतका सुंदर जीवन बितात डोकरी मन। पहिली नहीं देखे लड़का ला, एमे छर्रा हे धुन बड़वा हे कहिके। तागा, एमे छर्रा हे धुन बड़वा हे कहिके नहीं देखे। हमर दाई ददा जेकर सन में धरा दी, तेकरे सन में जीवन ला बिताबो दाई। कइसे? आवाज ओ मन ला कथे आजकल के लड़की लड़का मन, "वो मन नहीं जाने, अड़ही अड़हा हे," कथे। ते हरस अड़हा। पढ़ लिख के गधा बनत हस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वो नहीं पढ़े रही तब तो माता ऊपर विश्वास करिस का? ते पढ़े ह तब नहीं करत हस जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे जनम दे हे ते काकरो जीवन ल बिगाड़ दिही का? है नी? अड़ही अड़हा सन जीवन ल बिता दे, वो लड़का ल देखे नहीं रहाय, तेकरे सन जीवन ल बिता दी, है नी? आठ लइका, नौ लइका के महतारी, अउ अभी बासी खाक जियत। ओकर जीवन सुंदर हे नी? कोई कलेश आइस? अब आजकल जा रे, वहां लड़की देखे, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जे, है नी? अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा। कोट, जींस वींस सब लीजिए, चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता नहीं सके वो। कइसे? है नी? अब बासी में हमन पथरा फोरइया, त वो छोकरी कभू भोंभरा में नहीं निकले, ते पथरा फोरे ल जाही का? त जइसे बर तइसे मांगबे तब बनही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली अब्बड़ मर्यादा, हाँ, शादी हो का जाय, तभो ले एक झन के लोग लइका के हाथ में बहू बेटा ल गोठियात नहीं देखत हे। उसने बताए भाई सियान मन, एक झन नाती नतरा के हाथ ले वो बहू बेटा लेके संग रख गोठियात नहीं देखे। मान लो घर में कोई नहीं है, अउ पति पत्नी दोनों झने अउ बइठ के गोठियात हे, ओती ससुर आगे तो पूरा पल्ला बखरी धार भाग जातिस। छोकरी रंधनी खोली में खुसर के देखते गोठियात, कइसे? अब आजकल तो बड़ विचित्र हे, फलदान होत देरी हे ददा। फलदान होई ते नंबर सेंट होगे। हेलो, कहाँ फिंगेसन मिलोगे जी? कथा तोर दुख ही, तोर चाल में कीरा परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती मर्यादा खंडित होत हे, माता पिता का आत्मा दुखत हे ददा। तब तो मर्यादा ल बना के रखो, है नी? पति बनत हे तो वो मर्यादित रहय, पत्नी बनत हे तो मर्यादा ल पालन करे, तब तो तोर जीवन भर साथ दिही। कबे त मर, आधा बीच में छोड़ही अउ भागही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती आदमी धोखा खात हे, है नी? हाँ, चार दिन के चांदनी फिर अंधियारी रात। हाँ, तोर मनोकामना पूर्ण करत हे, तोल बने गुपचुप खवाही तब बने कबे, अउ एको दिन नी लेगही नी, तहन हाय रे मोर मुसर ते नहीं दूसर कही। होथे ना, लोग लइका ल छोड़ के भाग जात हे। ए का कारण? हमी मन उसने रबो, पति अउ पत्नी म अगाध प्रेम नहीं हे, कोई कारण से, कोई मतलब से हमन विवाह करत हन, तो गृहस्थी सफल हो सकथे? नहीं हो सके। तो गृहस्थी सफल बनाना हे तो मर्यादित रहा। ए बात प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पति अउ पत्नी म अगाध प्रेम, शिव जी कृपा से ओकर घर में काय आगे, कन्या के उत्पत्ति होगे। एक जनम राज दुलारी, एक जनम राज दुलारी, एक जनम राज दुलारी, एक जनम राज दुलारी। दुनिया के, दुनिया के हितकारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक जनम राज दुलारी, एक जनम राजदुलारी, एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी। जोरदार कन्या अवतरित होगे। हाँ, सुंदर भगवान के आराधना करत हे। एदे मन ला साफ करना, समझ नहीं आत हे। डीजे बेस मत दे जी, सादा वाला दे। भक भक बाजत का मतलब हे? ये बोलत हन ते भक ले बात हे। हेलो। वो तो बाजा एक कनी बोल समझ नहीं आत हम। वो का बजात हन, का, वो तो नंगाड़ा के ओ पार हे। नंगाड़ा बने सुर में बात। भाई बाजा पेटी हे तो बने सुहाना चाहिए संगीत ह, तब तो एमन बैठी, अरे काय भका भका दाई कहि के रेंगही तो होई तो। माइक लगे तो बने साफ होना चाहिए, डीजे बेस के काम नहीं हमार में भाई, साफ रखो बढ़िया। वो दे, वो तो खुलबे नहीं करे ना कहीं नहीं। समझ नहीं आथे ना, ओती सब गोठियाथे तब कहाथे। वो दे भाई, वो सुनइया मन ला समझ आए तब ठीक हे, कार्यक्रम बेकार होही का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आघू में बैठ जाओ, आघू में। वो कैमरा वाला पाछू मत बैठो, वो खड़े होथे घेरी बेरी ओमा। ये डहर आओ, ये पार आओ कथों वो। ये डहर आ जाओ, हर जगह हे। वो तीन चार झन हे, ओकर ग्रुप हे, वो खड़े होही सब्बो के सब्बो। हाँ, ते डहर आ जाओ, माता मन सामने आ जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हेलो। Hello, hello. हाँ, वो डीजे हे ना, नाचे कूदे के जी, एमे सेट नहीं होय। वो बक्सा मन उसने बक्सा हे, वो गड़बड़ होथे सब। बोलत हन ते समझ नहीं आथे ना, बजात हन ते। कहीं बजाहूँ कबे, म्यूजिक भरहूँ कबे, तब वो तो फाक फाक में काला बजाबे ते, तो गड़बड़ हो जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो। हाँ, घर जाहू का? इदे मन कोचकी कोचका होत ते मन लग। चलो ताली बजाओ, अभी आए हो ते मन हाजिरी देवाल लाग। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है। काकरो घर वाला के नाम राधे हे वो, त कानी भजो दाई हो, सब ल भजन करना हे। हाथ ऊपर, ताली बजा के बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ए बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल।